जी नाज़रीन, ठरीमीरो SHO राणा खान मर पुलिस साण करे कोरोना वायरस बाबति आगाही मुहिम शहर में शुरू करे ॾिनी आहे। शहर में होटलुनि ते फिल्मूं हलाइण ऐं रश करण ते पाबंदी आहे। होटल मालिक मकान सां मुलाक़ातूं करे खेनि कोरोना वायरस बाबति हुकूमत तरफ़ां मिलियल हुकुमनि खां आगाह कंदे चयो त चांहि खे सिर्फ़ु पार्सल ॾिनो वञे ऐं अमल न कंदड़ ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कई वेंदी। ठरीमीरो वारा रिपोर्ट शफ़ीक शर। साईं ये जेको जीअं तव्हांखे मालूम आहे त कोरोना वायरस जे करे पूरे सूबे में लॉकडाउन शुरू आहे। पंहिंजे रजियला जे हुकुम तहत शनी शहर जे होटल तक़रीबन ॿिया दुकान वग़ैरह सवाइ फ्रूट जे सब्ज़ी जे ऐं किराने जे बाक़ी दुकान बंदि करे रहिया आहियूं। इन सिलसिले में आवाम जो ताउन ऐं ताउन जी ज़रूरत आहे। जी नाज़रीन, कोरोना